हरी सैया दागी बाजबा हरी बलमुआ दागी बाजबा हरी सैया दागी बाजबा हरी बलमुआ दागी बाजबा हरी बिछुआ झनकार सखी सैया दागी बाजबा झनकार सखी सैया दागी बाजबा पूछो कौन है भैया बा क्या बात है वो पूछो कौन है तारी सखी सैया दागी मोरे ससुर जी के तिन तिन ललनावा एक सिपाही एक दरोगा एक हवलदार बा एक सिपाही एक दरोगा एक हवलदार बा हरी बिछुआ झनकार सखी सैया दागी बाजबा हाय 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 मोरे ससुर जी के तिन तिन कुआनावा हरे एक कच्चा एक पक्का एक सीढ़ीदार बा हरे एक कच्चा एक पक्का एक सीढ़ीदार बा हरी बिछुआ झनकार सखी सैया दागी बाजबा ससुर जी के तिन तिन महलिया रे तिन तिन महलिया हो तिन तिन महलिया हरे एक पक्का एक कच्चा एक लहरदार बा हरे एक कच्चा एक पक्का एक लहरदार बा हरी बिछुआ झनकार सखी सैया दागी बाजबा हरी बिछुआ झनकार सखी सैया दागी बाजबा बिछुआ झनकार सखी सैया धोखे बाजबा बिछुआ झनकार सखी सैया दागी बाजबा बिछुआ झनकार हो वीरेंद्र